अच्छा गौर करी भैया, हम व्यास किशुन छैला जादू, जिला सिवान बिहार। आज रउरा सबके ई धार्मिक प्रसंग सुनावे जा रहल बनी। आशा ना पूर्ण विश्वास बा कि रउरा सबके आशीर्वाद प्यार दुलार हमरा मिली। ई प्रसंग गावत में अच्छा हिया लो से बजावत में कोनो गलती हो गई होखे तो रउआ लोगिन एगो अपना घर के सदस्य समझ के क्षमा करब। काहे कि लइका के नादानी होला गलती कइले आ बड़ के बड़पन ओकर स्वभाव होला कि ओ गलती के क्षमा कइले। बिहार में औरे राजधाम बा बाबा सोमेश्वर नाथ जी के, वही बाबा के हम कथा रउरा सबके बीच सुनावत नहीं। वो अर राजधाम के पुजारी बाबा सब है जे महंत बानी जी के, उहो लो भी यूट्यूब पर बतौले बनी लो कि बाबा के कब से पुजाई एजी होला पंचमुखी उहाँ का हई। तो इहे रउरा सबके हम कथा सुनावत नहीं। सबसे पहले सर के भाव बा कैसे नाथन के नाथ रउरा दुनिया में भोलेनाथ, दानी में रउरा महादानी कहाइले। सोमनाथ में एगो सोमनाथ बाबा, कब और कैसे और राज में आइले। कि मंदिर निर्माण भइल पावन धाम भइल, और राजनगरी के स्वर्ग बनाइले। छैला जी पावन धाम और राज के कथा सुनाइले। रउरा सबसे आग्रह बा कि शांति बना के एह प्रसंग के सुनल जाओ कि बेदवा पुरानवा के बतिया बखानी, अरे सुनाओ तानी जी और राज के कहानी। सुनाओ तानी जी और राज के कहानी। बाबा सोमेश्वर नाथ कैसे के वहीनी, बाबा सोमेश्वर नाथ कैसे के वहीनी, और राज्य में आके पंचमुखी भईनी, और राज्य में आके पंचमुखी भईनी। सुनावतानी जी एगो सुंदर कहानी, सुनावतानी जी एगो सुंदर कहानी। देखिए ओ धाम के बड़ी सुंदर महिमा है। ओ दरबार के सोमेश्वर नाथ बाबा के बड़ी सुंदर महिमा है। वही बाबा के कथा हम सुनावतनी। जे इंसान मन में भोलेनाथ के ध्यान ध के बाबा के कथा सुनेला, अरे अरे पाप तक कटिए जाला। जितना दुख दरिद्र भी होला वो भी लग से हट जाला। तो ध्यान दे के सुनी सब है। सब कर मनवा के कामना पूजेला, सब कर मनवा के कामना पूजेला।
बाबा उहे जे जवन मांगेला दिले बाबा उहे जे जवन मांगेला की सुन छे लगावता रे बतिया पुरानी सुनावतानी जी अरे राज के कहानी सुनावतानी जी अरे राज के कहानी ई ओ समय के बात हो कि जौना बेरा चंद्रमा के श्राप लागो रहे कौना बेरा के बात हो गौतम ऋषि के नारी अहिल्या रली गौतम ऋषि के नारी अहिल्या रली आ अहिल्या के संगे छल करे खातिर आ 12 बजे रात खान इंद्र गइले चंद्रमा के लगे कहले कि हे चंद्रमा आज हमरा संगे तू चलो आ हम जिंगन कहत नहीं वन करो अब इंद्र के संगे चंद्रमा आ गइले रात के 12 बजे खान मुर्गा बन गइले चंद्रमा आ गौतम के भेष बना लहले इंद्र भगवान अरे की कइले कुकरम इंद्र अरे ना सती हले धर्म नाही शरम कइले का कइले भेद खुलल भई ले बेशरम नाही शरम कइले भेद खुलल भई ले बेशरम नाही शरम कइले हाय देखी रात के 12 बजता अब 12 बजे रात खानी है इंद्र चंद्रमा कपट भेष धइले हो गौतम ऋषि के कुटिया पगइले हो गौतम ऋषि के कुटिया पगइले हो जानत ना रहले विधाता के मरम नाही शरम कइले तब भेद खुलल भई ले बेशरम नाही शरम कइले भेद खुलल भई ले बेशरम नाही शरम कइले अनजान जगह पाके गिरी बाबा एगो चोर काम करेला नु ओही चंद्रमा चोर खानी देखी बुरा काम के बुरा नतीजा होला जे बुरा आदमी के संगत ओकरा बुरे परिणाम भोगते के पड़ेला ये भाई ऐसे सबका से कहले कि निमना के साथ दी निमना के संगे रही ए जी के लोग चोर कहता कि नहीं कहत ए बाबू मुर्गा के बोली बोलल सचोरावा हो मुर्गा के बोली बोलल सचोरावा हो जब रात के 12 बजे मुर्गा के शब्द जब गौतम ऋषि जनले तो कहले कि बुझाता भोर हो गई गौतम जी जनले कि हो गइल भोरावा हो गौतम जी जनले कि हो गइल भोरावा हो गंगा जी बतवली तो मिजाज भइल गरम नाही शरम कइले आ भेद कुलल भइले बेशरम चंद्रमा जब बोलले मुर्गा के बोली गौतम ऋषि
जनले की भोर हो गई, हाथ में कमंडल ले लहले आ कमंडल लेके गंगा जी में स्नान करे खातिर चल गईले। जब ओजी गईले तो जानते नहीं का भइल, जैसे एक डुबकिया जब गंगा जी में लगावत रहे तले गंगा जी प्रगट होके कहले कि हे गौतम ऋषि, कि हाथ जोड़ के बोलली गंगा जी सुनी मुनि तपधारी, आरे रौरे ही घरवा में चोरवा समइले, कि इंद्र करेले अत्याचारी, ए मुनि बाबा इंद्र करेले अत्याचारी। गंगा जी कहनी के हे महात्मा, हे गौतम जी, रात के 12 बजे खन रौरा स्नान करे खातिर आइल बनी, आ रौरा कुटिया में रौरा मेहरारू के साथ में इंद्र चंद्रमा के साथ में लिया के चंद्रमा मुर्गा बनल बड़े, आ इंद्र राउर रूप बना के आ जाके रौरा औरत के संग छल करत रहे। मुनि बाबा गंगा जी में से निकल गई आ निकल के वही कहवा तो जहां इंद्र आ चंद्रमा मिल के अहिल्या के संग छल करत रहे लो। बाबा वहीले जब कुटिया में तो पहचान गईले, आ जब देखले दोनों चोरवन के पहचान गईले, जब देखले दोनों चोरवन के पहचान गईले, कहले कि का हो इंद्र, हे चंद्रमा, तारा लोग बुझाता तू लोग कहाँ आयल बड़ा लो, आ तू लोग जान तारा लोग हम चिन्हते नहीं खी, हऊ इंद्र हवन तू चंद्रमा हवा। ए दिहले दुनु जना के श्राप जैसन कोइले रहे लो पाप, दिहले दुनु जना के श्राप जैसन कोइले रहे लो पाप। हो जावना खातिर राजा इंद्र, हो जावना खातिर राजा इंद्र शैतान भइले, बाबा देखले दुनु चोरवन के पहचान भइले, बाबा देखले दुनु चोरवन के पहचान गईले। गौतम ऋषि कहतरे, गौतम ऋषि कहतरे कि सुन लो, एगो सती के सत तू लो भंग कइले बड़ल, हमार रूप बना के ओहू बेचारी में कोनो गलती नहीं खे, ऊपर से अनजाने में गलती भइल बा, लेकिन गलती तो हो गइल बा ना। एगो सती के सत के तू लो भंग कइले बड़ल, ये से तारा लोग के हम श्राप देतनी, सती के कइले मानव भंग हो, उहे हो जाई पूरा अंग अंग हो, उहे हो जाई पूरा अंग अंग हो। ए बाबू 1000 भर दहिया, अरे समान भइले, आ बाबा देखले दुनु चोरवन के पहचान गईले, ओ बाबा देखले दुनु चोरवन के पहचान गईले। गौतम ऋषि बाबा ओइनी आ जौन मृगछाला ले गरनी स्नान क के पहिरे खतरा,
उहे लेके चंद्रमा के मरनी मरनी तो इहे पूरा दाग हो चंद्रमा के देह में। आ एने इंद्र के श्राप दन कि हे इंद्र तू जौना सामान खातिर आई रह राजा होके तारा भर देहे उहे सामानमा हो जा। आ तब अपना औरत अहिल्या के कहले कि तारा ना बुझाइल ह अपन पति पराया पति ऐसे तारा के श्राप दनी की जा तू पत्थर हो जा। एने के बात यही जी रहती। अब एने चंद्रमा भगवान के शरीर में रोग हो गई। जब रोग हो गई अब चंद्रमा रोग से ग्रसित बाड़े दर दर के ठोकर खाता रे आ घूमता रे। चंद्रदेव श्राप के करानावा बेचैन मानवा बाड़े ए राम। आरे भइले अगस्त ऋषि से मिलानवा कि भइले अगस्त ऋषि से मिलानावा बेचैन उनकर मानावा बड़े हो राम। भइले अगस्त से मिलानवा भइले अगस्त से मिलानवा तो बेचैन उनकर मानावा बड़े हो राम। चंद्रमा भगवान दर दर के ठोकर खाता रे घूमत रे लेकिन कहीं ओकरा स्थान नहीं के मिलत रोग के चलते। आ तब तक ले रास्ता में अगस्त बाबा से भेंट हो गई। अगस्त मुनि पूछनी कि हे चंद्रमा काहे दर दर के ठोकर खाता रह काहे घूमता रह। अगस्त ऋषि पूछत कौने करानावा बाटे हो राम। भटकेलो कहे बनवा बनवा कौने करानावा बाटे हो राम। साचे साचे कहना बयानवा साचे साचे कहना बयानवा तो कौन करानावा बाटे हो राम। चंद्रमा भगवान अगस्त मुनि से कहतन कि ये बाबा अनजाने में बड़ी भारी गलती भइल बा। कौन गलती हो भाई? तो चंद्रमा जी अगस्त मुनि से बताओ तनी। सुनी मुनि हमारो बचानावा तो इहे दासतानावा बड़े हो राम।
एगो नारी के भइल अपमानवा, नारी के भइल अपमानवा तो इहे दास्तानवा बड़े हो कहानी, धाम और राज के कहानी तो सबके सुना वेलेरा। चंद्रमा ये जंगल में वन में तर तर के ठोकर खाता रहे, आ तब तक ले रास्ता में अगस्त मुनि भेटौनी कहनी कि हे चंद्रमा का बात बा कि हे जंगल में घूमत रह। कहले कि हे बाबा बड़ी भारी हमने से गलती भइल बा। उहे इंद्र ला गौतम ऋषि ला बात चंद्रमा बतौले। कहले कि हे बाबा अरे कौनो तो ऐसा उपाय हमरा के बताई कि जवना उपाय से ई हमार जवन रोग बा ई रोग हमार ठीक हो जाए। अगस्त मुनि उपाय बताओ तर कि तहार रोग कहाँ जइब आ केकर पूजा करब तो ठीक हो जाए। कि उपाय बाबा जी दीहानी बताई, उपाय बाबा जी दीहानी बताई। युक्ति बतौले श्राप के पाप से, कैसे मुक्ति हो जाए। उपाय बाबा जी दीहानी बताई, उपाय बाबा जी दीहानी बताई। बताओ तरे कि निमन आदमी के संगे रहब तो निमन फल मिली, आ बाउर आदमी के संगे रहब तो बाउर फल मिली। इहे दुनिया के सच्चाई बा। बताओ तरे इंद्र के साथे कुकरम तू कइल, काहे ना पाप तोहे खाई। इंद्र के साथे कुकरम तू कइल, काहे ना पाप तोहे खाई। चल जा चंपारण अरे राज गवहर में, शिवलिंग
दीहानी बताई उपाय बाबा जी दीहानी बताई। बाबा कहने के वो काम करो तू चल जा अरे राज ओही जी शंकर भगवान के लिंग के स्थापना करो आ शंकर भगवान के तू पूजा करी हो। वो बाबा के पूजा कैला से हरेक इंसान के सब मनोकामना पूर्ण हो जाला। उहे चंद्रमा भगवान इहे और राजधाम में ऐनी आके शंकर भगवान के लिंग के स्थापना क के ध्यान लगा दहनी। कैसे बबुआ कि चंद्र देव लगवले बानी शिव के ध्यानावा सुनी बाबा बतिया हमार है सुनी बाबा बतिया हमार है गौतम के श्राप रोग हमरा भइले रोग हमर देती मिटाय है रोग हमर देती मिटाय है चंद्र देव कर तारे शिव के पूजा नामा चंद्र देव कर तारे शिव के पूजा नामा उहे चंद्रमा भगवान का कहले कि शंकर भगवान के शिवलिंग स्थापना क के अध्ययन धैले शंकर भगवान के बहुत दिन ले तपस्या कैले यही अरे राज्य में शंकर भगवान प्रकट भइनी कहनी कि हे चंद्रदेव काहे खातिर हमर तपस्या कैले बड़ो तो चंद्रदेव कहले कि हे महाराज गौतम ऋषि के श्राप से ये हमरा देह में रोग हो गइल बा ये रोग के रौरा ठीक करी भोला बाबा की कृपा भइल उस चंद्रदेव के उ रोग जौन बा तवन ठीक भइल तभी हे चंद्रमा कहले कि महाराज रौरा से ये हम मांगतनी कि आज से रौरा यही जी रही शंकर भगवान कहने की हम वरदान देतनी कि आज से साक्षात हम यही जी रहे तबे से वो अरे राजधाम में जे भी जाला जिकरा रोग भइल बा वो रोग खातिर जाला बाबा के दरबार में तो बाबा के ऐसन कृपा हो कि वहाँ गइला से जौना इंसान के रोग भई रहेला रोग ठीक हो जाला। बाबा सुमेश्वर नाथ उधाम हो आ हबी है कहब कि इजे जे भी प्रसंग रउरा सब सुनले बनी तो एक बार जरूर जाके आ ओह बाबा के दर्शन करी अपना घर बाल बच्चा परिवार के हमेशा सुख देखत रही। इहो भी प्रमाण मिलेला ओह मंदिर के महंत सब बताइले कि भगवान प्रभु श्री राम आ माता सीता जब लौट रहनी लो जनकपुर से विवाह करके तो भगवान प्रभु श्री राम आ सीता भी जाके आ वो अरे राजधाम में बाबा के पूजा अर्चना वहाँ लोग कैले रहनी। तो ई प्रसंग गावत में हमारे से कोनो गलती हो गई होखे तो एकरा के रउरा क्षमा करब। एक खाली हमारा संगे सभे लोग बोल देव हर हर महादेव।